आज हमनी के चर्चा भोजपुरी पे बा। हमनी के भोजपुरी के स्तर दिन प्रतिदिन गिरल जाता। काहे गिरल जाता? एकर मुख्य कारण दू चार गो बाटे। आप सब भी देखत तनी, जे भी भोजपुरी सुने वाला बा, चाहे वाला बा, बोले वाला बा, हमनी के रग रग में भोजपुरी बसेला। हमनी के भोजपुरी जान ह। हमनी के दुनिया के कहीं कोना में रहिला जा, भोजपुरी के सिवाय कुछ बोलबे ना करी जा, चाहे कोनो जगह हो। गलती कहता नहीं ना, बात सही बा। तो भोजपुरी हमनी के आन बान शान बा। भोजपुरी माटी से जुड़ल बनी हमनी के। भोजपुरी में कुछ ऐसा गायक बड़न जो उनकी हम नाम ना रखो, कुछ कलाकार ऐसा बड़न भोजपुरी इंडस्ट्री में। कुछ ऐसा गायक बड़न की बहुत गंदा माहौल कर रहे बड़न भोजपुरी के। कारण एक दू गो बा। जातिवाद बहुत ज्यादा। कुछ तो ऐसा सिंगर बड़न की जातिवाद छोड़कर तो कुछ गावते नहीं, केवल जात पे गाना निकलता। कुछ ऐसा बड़न की जौन भी गावता अश्लील गाना गावता। हमनी के आग्रह करते नहीं जा, निवेदन करते नहीं जा, जे भी भोजपुरी गावे वाला बा, अश्लील गावल बंद कर दे लोग। जातिवाद हमनी के स्तर गिरता है भोजपुरी के। लोग कहता कि फलाना हैसे वैसे बहन बेटी कुछ गावत लोग। अब हम गाना के नाम नहीं धल चाहत, कहीं हमनी के अश्लील नहीं जाओ कल चाहत। तो हमनी के बहुत गाना ऐसा सुनते। अभी एगो गाना आज रिलीज भइल बा, पता ना का। अब हम बताइए, सुननी तो दिमाग खराब हो गया। मन के घड़ी कॉल करके ब्यास के गाड़ी दी। खैर उससे हमनी कोनो मतलब नहीं है, बस हमनी के अनुरोध करते नहीं जा। खैर हमनी के भी हर चीज आवेला, गाली देवे भी आवेला, समझावे के भी तरीका बहुत प्रकार के बाटे। रिक्वेस्ट नहीं हो रहा बाटे, अनुरोध करते हैं हाथ जोड़ के हमनी के कि भोजपुरी में जे भी गावता है, बजावता है, जे भी सुनता है, अश्लील के विरोध करी। और विरोध का करे के बाद सीधा पॉइंट बात, जे भी सिंगर अश्लील गावता है जातिवाद मत गाओ जा। हाँ, सिंगर के तो बात बाटे ठीक बा, जातिवाद गावता अश्लील गावता ये तो गलत बात बा, 110% गलत बा। यही में देखो सिंगर तो गावता ठीक बा, लेकिन समस्या ही बड़ी कि यूट्यूबर कौन अच्छा बड़ा। हाँ, आजकल अपन फॉलोइंग बढ़ावे खातिर, चाहे अपन सब्सक्राइबर बढ़ावे खातिर, व्यू वाचिंग बढ़ावे खातिर कुछ यूट्यूबर ऐसा बड़न कि सिर्फ और सिर्फ आपस में लड़ा के विवाद फैलावता रहो। अच्छा, विवाद फैलावता। दूसरी बात बा कि अगर आप अश्लील के मुहिम लेके चलल बनी तो अश्लीलता दूर करे के तरीका का खुद गाली दे के अश्लील दूर तो नहीं कर सकत। गाली दे के कोई भोजपुरी बचा ना सके। भोजपुरी के बचावे के बाद, भोजपुरी के मान सम्मान रखे के बाद, तो अपन प्रेम व्यवहार बचा के सब कुछ बना के चले के पड़ी। अब देखो गायक के बात रहल तो घड़ी बहुत ऐसा गायक बन जिनकर की कोनो छवि नहीं है। जातिवाद पर कोई अस्तित्व नहीं है उनका। जातिवाद पे हिट बड़ा, बस खाली जातिवाद, अश्लील गाना गा के हिट। जातिवाद गई हन, अश्लील गई हन, आ ढेर खुश हुई हन तो कोई के माई बहन बेटी पे गा दी हन। ऐसा लोग बने तो ये तरी कोयला से काम ना चली। हाँ, तो हमनी के अभी समझावत जा, खास तौर पर हमनी के बहुत तरह से बोले आवेला, लेकिन हमनी के अश्लील दूर करे रह जा, अपना भोजपुरी के बचाव खातिर वीडियो बनावत जा। तो हमनी के आग्रह फिर से एक बार करते जा कि ऐसा काम ना होखे और अश्लील दूर कइल जाओ। और जे भी भोजपुरी सिंगर बाटे अश्लील गावता, जातिवाद गावता, मत गाओ जाओ, अच्छा रही। और ना तो फिर भोजपुरी का स्तर रह ना जाई, नाम तोहरो मिट जाई। भोजपुरी के तो बदनामी बेइज्जती होते बाटे। ऐसे विशेष कर ध्यान देवे के होई। जय माता दी, जय भोजपुरी, जय बिहार।